मैं स्पेशल छत्तीसगढ़ी वाला हे, सुहारी रोटी बना है, जो मोर फेवरेट है वो हा। अरे वाह। और टमाटर चटनी। अंगाकर खवाबे तो फिर डेफिनेटली तोर सपना पूरा होही। हाँ, हाँ, जरूर, जरूर। हाँ। मैं चाहत हूँ अभी मोर अच्छा से रेस्टोरेंट बन जाए। मैं गांव में पहली चालू कर रहे हैं पानीपुरी के दुकान ला। तो ए दौर में जब सब आदमी नौकरी के पीछे भागत हे, तोर मन नहीं लागिस कि मैं नौकरी कर लूं? तैयारी करा तो फिर 2-3 साल बाद शादी हो जाथे लड़की मन के। ये मोमोज बनाए कहाँ सीख गे तैं? यूट्यूब ला देख के मोर भैया सिखाइस हे। हाँ। हाँ। नमस्कार, जोहार, तुमन देखत तिवारी। एकर पहली जब मैं रायपुर के नालंदा परिसर के सामने एक नौजवान करा गोठियाए रहें कि छत्तीसगढ़िया मन उद्यमी काबर नहीं होवत हे कहिके, ओला तुमन खूब पसंद कर रहा। तो मोर विचार में आइस कि छत्तीसगढ़ में जतका नोनी बाबू नवा उद्यम करे के शुरू करे हैं, ते मन से बातचीत करे जाए।